सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सांसद पूर्व केंद्रीय मंत्री राजीव प्रताप रूढ़ी बतौर पायलट दिल्ली से जहाज उड़ा के गया जी उतारलन। पेंशन योजना लेल 15,000 वेतन के सीमा सुप्रीम कोर्ट खत्म कर देलक। हिमाचल में प्रियंका गांधी एगो सभा में कहलक जे उनकर सरकार बनल तब 1 लाख नौकरी देतन। गृह मंत्री अमित शाह कहलन गुजरात में सभे रिकॉर्ड तोड़ी फिर से भाजपा के सरकार बनल। मगही मगध नागरिक संघ के तरफ से हावड़ा के शरत सदन में 15वां राष्ट्रीय मगही सम्मेलन कल आयोजित कैल जाए। झारखंड के कैकन नेता और अफसर के ठिकाना पर पड़ल है छापा। जल्दीए गया जी और नवादा के हर घर तक पहुंचल गंगा जी के पानी। जगह जगह मनावल गेल सम्राट जरासंध के जयंती। ई बच्छर सोनपुर मेला सज धज के तैयार है। 2 बच्छर से सोनपुर मेला के आयोजन कोरोना के चलते न कैल गेल हल। मध्य प्रदेश के बैतूल में एगो सड़क हादसा हो गेल जेकरा में 11 आदमी के है मौत के खबर। फरार आईपीएस आदित्य के खिलाफ गिरफ्तारी के वारंट जारी कैल गेल है। दिल्ली में प्रदूषण इतना बढ़ गेल कि स्कूल बंद करे पड़ल। साथे साथे आधा कर्मचारी अब घरे से काम करतन। G7 यूक्रेन के साथे है। ट्विटर आधा से बेसी कर्मचारी के कर रहा है छटनी। म्यांमार नेशनल एयरवेज उड़ान शुरू होल। गया जी पहुंचलन वहां से 152 गो विदेशी यात्री। ऑस्ट्रिया में बच्चा के पुरान मम्मी भेटाए। पाकिस्तान में पहल बेर सेना के खिलाफ प्रदर्शन हो रहा है। बोध गया के बांग्लादेशी बौद्ध मठ में कैल गेल चीवर दान। विश्व शांति लेल बोध गया से दंडवत यात्रा पर निकलल एगो तिब्बती बौद्धिस्ट। कोच में जमीन विवाद में एगो आदमी के जान चल गए। मगध विश्वविद्यालय के कर्मचारी सभे सामूहिक हड़ताल पर चल गेलन। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप के सेमीफाइनल में जगह बना लेलक न्यूजीलैंड। ऑस्ट्रेलिया अफगानिस्तान के बड़ी मशक्कत से 4 रन से हरा पौलक। प्रो लीग हॉकी में भारत न्यूजीलैंड के 7-4 से हरौलक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।